चरेले हमरे राजा जी पतन सब मिजाज वाला नृत्य होके के चाहिए। प्रीति जी, अंजलि जी, गर्दा फार, बाकी सबके अच्छा लगेगा कि चाल चले ले उतार हरदम कह चले ए गुरुजी बाटे मोछिए पसंद रंगा बाज राजा बाबा मोछिए पसंद रंगा बाज राजा के चाल चले ले उतार हरदम कह चले चाल चले ले उतार हरदम कह चले बाटे मोछिए पसंद रंगा बाज राजा रंगा बाज राजा के लोग भी हो बात सुनी माई बहन लोग बैठल ए बात के ख्याल रखे के बाद इहो लोग सुनी धुन के हिसाब से का ऐसा रूपवा सजावल का होई ऐसा रूपवा सजावल का होई जब देखल चाहे तू करेलू नहीं जब देखल चाहे तू करेलू नहीं मन गुजरेला जो में गुरुजी उतार के चाहे वाला लोग हमार काम बा हम एक जगह रहो बाकी चारों तरफ तो होने को देखा सब हिलावा नहीं हिलावा कि जब देखल चाहे तू करेलू जब देखल चाहे तू करे नहीं मन गुजरे लाया जो में दौर से गजरा लगा का होई जब देखी न लइका लोग हो भाई ए घर गीत रंगदारी वाला न पसंद पड़ता लइका लोग के एगो गीत है गोलू के तार कौन हिट होई रहे हो एगो गोलू के हिट होई रहे हो गीत गोली वाला बंदूक वाला हां ते घर लइका रंगदारी वाला पसंद करता रे कि खादी वाला कुर्ता पहने अरे ठेहुना के नीचे आ वो भर लोड पिस्टल को से डाना बाकी से डरवा के पीछे के कर भागल बाटे जान हाथी कोट में बयान के कर भागल बाटे हाथी कोट में बयान के कर भागल बाटे जान हाथी कोट में बयान सगरो चलल बा चलन बाटे पूछिए पसंद रंगा बाज राजा
लौका ली तनी मेजर क्या कोड रही पति पत्नी के बीच के बात अंजलि देखिए बड़े भाई की तरफ से पुरस्कार आ गए ये आशीर्वाद है बहुत बहुत पुरस्कार नमो जान लेते तो बड़ा खुशी हुई सोनू राय भैया परिवार के सदस्य बने रुआ अच्छा तो छोटका भाई रुए हैं मैंने हमारा मिली के तो होने के पति पत्नी के बीच के बात बाबू रे मौगी कहतिया अपना मर्दा से कहती के राजा ई बताई जीरावा बहरा का करे जाए